झी कलाकार। The Untold Story। झी कलाकार। भक्तपुर एफएम 105.4 मेगाहर्ज न्यनाच्वनादीम्ह न्यनामि पासा, ज्वजलपा। छिगु न्ह्यःने दं वये धुन जि विराज। थौं हाकनं झीसं छम्ह कलाकारया म्हसीका कायेत्यनागु दु। छम्ह कलाकारया चर्चा यायेत्यनागु दु। वय्कः सु कलाकार खः ले? थ्व हे भक्तपुर, थ्व हे ख्वपया भूमिइ जन्म जूम्ह, अले यक्व हे कलाकारयात थःगु सृजनाया मार्फत स्थापित यायेत योगदान बियादीम्ह, नेपालया संगीत ख्यलय्, नेपालभाषाया संगीत ख्यलय् थःगु योगदान बिया झाःम्ह मदुम्ह संगीत साधक नगेन्द्र हाडाजुया चर्चा थौं झीसं यायेत्यनागु दु। वय्कःया म्हसीका थौं झीसं थुगु ज्याझ्वलय् कायेत्यनागु दु। आः वय्कःया चर्चा, वय्कःया म्हसीका झीसं न्ह्यब्वयेगु जुइ। दकलय् न्हापां छितः लसकुस याये, नगेन्द्र हाडाजुया हे छपु न्ह्यइपुगु म्येलिसें वय्कःया म्ये धुंकाः ज्याझ्वलय् हाकनं लिहां वयाः वय्कःया चर्चा, वय्कःया म्हसीकायात न्ह्यःने यंके। आः छितः लसकुस यासें तयाच्वना नगेन्द्र हाडाया सलय् थुगु म्ये। जि भाजुं स्वइ मब्यूसा, छन्त सुनां स्वइ रे मय्जु, छन्त सुनां स्वइ रे मय्जु, छन्त सुनां स्वइ रे मय्जु। जि भाजुं स्वइ मब्यूसा। न्ह्याक्व क्षमा याना वा रे, न्ह्याक्व तिसां तिया वा रे, न्ह्याक्व क्षमा याना वा रे, न्ह्याक्व तिसां तिया वा रे। न्याकुं जक मखु, अझ नयेकुं च्याकुं कया वा रे। जिं बांलाः धइ मब्यूसा, छन्त सुनां बांलाः धाइ रे, छन्त सुनां बांलाः धाइ रे, छन्त सुनां बांलाः धाइ रे। जि भाजुं स्वइ मब्यूसा। फसं हयाः लः त्वंकालि, मुखु ब्यनाः स्वां वइ रे। फसं हयाः लः त्वंकालि, मुखु ब्यनाः स्वां वइ रे। भंपलापां थियाः तिनि फलपाके जुया वइ रे। जि वया थ्वइ मब्यूसा, छन्त सुनां थ्वइ रे मय्जु, छन्त सुनां थ्वइ रे मय्जु, छन्त सुनां थ्वइ रे मय्जु। जि भाजुं। न्यना हे दिल संगीत साधक स्रष्टा नगेन्द्र हाडाया सलय् थुगु म्ये। आः थौंया ज्याझ्वलय् झीसं वय्कःया हे चर्चा यायेत्यनागु दु। व सिबें न्ह्यः छितः लुमंकाबी। आः ज्याझ्वःयात झी स्वाना यंके। आः थौं झीसं संगीत साधक नगेन्द्र हाडाजुया म्हसीका कायेगु धकाः धयागु दु। वय्कःया चर्चायात आः न्ह्यःने यंके। 2067 जेठ कृष्ण दशमी। नेपाली सांगीतिक ख्यःया निंतिं छगू दुःखद दिं। थ्व हे दिनय् निर्दयी कालं झी कलाकार नगेन्द्र हाडायात झी दथुं लाका यंकल। थ्व हे दिनय् कलाकार नगेन्द्र हाडां थःगु देह त्याग यानाः थुगु लोक त्वःतावन। थौं कलाकार नगेन्द्र हाडा मदयावंगु गुदँ पूवने धुंकल। नेपाल भाषाया लिसें नेपाःया हे संगीत ख्यःयात ल्वःमंके मफइगु व ल्वःमंके मज्यूगु योगदान बियादीम्ह झी कलाकार हाडाया जन्म विक्रम सम्वत 1998 सालय् अबु दैवज्ञ रत्न हाडा व मां विष्णु देवीया कोखं ख्वपया इच्छु त्वालय् जूगु खः। वय्कःयात संगीत ख्यलय् साःगु धइगु भजनं खः। न्हापाया इलय् थौंकन्हय् थें मनोरञ्जनया थीथी माध्यम धइगु मदु। त्वाःत्वालय् गबलें गबलें जुइगु खः प्याखं वा दबू प्याखं लिसें देगः देगलय् फल्चाय् जुइगु भजन, दाफा आदि हे खः। मचाबलय् निसें हे क्वाछेँया भगवती देगलय् भजन हाहां थम्हं हे मचाय्क वय्कलं थःगु सांगीतिक यात्रा न्ह्याकादिल। मांया गर्भंनिसें हे थीथी विधाया प्रतिभा ज्वनाः कलाकारया रूपय् जन्म काःम्ह धाःसां पाइ मखु वय्कःयात। बहुप्रतिभाशाली वय्कलं संगीत ख्यलय् म्ये च्वयेगु, लय् चिनेगु, हालेगु ला यानादी हे दु। बाँसुरी पुइगु, माउथ अर्गन पुइगु नं वय्कःया विशेष शौक खः। चिकिचा धिकःबलय् निसें हे संगीतया नापनापं चित्रकलाय् नं वय्कःया ल्हाः उलि हे न्ह्याः। उगु इलय् समाजय् थुकथंया कलाकारितायात बांलाक मिखां धाःसा स्वयेगु मयाः। चित्र च्वया जुल कि हिस्याःभनं हे पुं धकाः धायेगु, अले म्ये हाला जुल कि गायां धकाः धायेगु। थज्याःगु परिस्थिति मयय्क मयय्कं हे चित्रकला त्वःतेत वय्कः बाध्य जुल। तर संगीत धाःसा त्याग याये मफुत। 2004 सालया खँ, गबलय् वय्कः खुदा जक दत। सुख छु खः, दुःख छु खः धइगु छुं थूगु हे मखुनि। मांया ममतां तापाय् माल। वय्कःया मां विष्णुदेवी खुदा दुम्ह काय् त्वःताः परलोक जुल। वयां लिपा वय्कः येँया मरुत्वालय् पाजुपिन्थाय् च्वनेगु यानादिल। पाजुपिन्थाय् हे वय्कःया बाल्यकाल बित। 23 दँ धइथें ला उखे हे च्वनादिल। मरुइ च्वंगु इलय् हे प्रसाद श्रेष्ठ, वटुकृष्ण ज्वाला, भीमबहादुर थापा लिसें प्रेमध्वज प्रधान लिसे संगत जूवन। प्रेमध्वज प्रधान लिसे सती धुंकाः वय्कःया संगीत प्रति मन झन क्वसाः वन। प्रेमध्वज प्रधानया छेँय् थ्यनीबलय् प्रेमध्वज प्रधानया मां प्राणदेवी प्रधानं म्ये हालेत, संगीत ख्यलय् न्ह्याः वनेत हःपाः बीगु वय्कलं लुमंकेगु यानादिल। अले न्ह्याथाय् वल, अनुरोध वइ खालि प्रेमध्वजया म्ये जक। लिपा छं याकः छंगु तिबल धाःसा। पासा धाल, छंगु ला म्ये प्रेमध्वजया जक नां चले ला बाउ। छं छुं चेन्ज हाले हे माल। आः धाःसा गुलि जुल धाःसा छकः वइथाय् छेँय् वनाबलय्। लिपा चाहिँ तले कुने कुने वइ ज्या वंतले हार्बिन खन जिं। काचाक्क हार्बिन कय्‌के तः हालाच्वन। वइ मांनं प्रेमध्वजयात सःता वल। ज्यू, ज्यू। ए बाउ, तले जाना वा का धयां। सःतल, ए बाउ मखु, म्ये का, बाउया पासा सः ला सः बांलाः बाउ। म्ये हाले त्वःते मते। खास प्रेरणा बीम्ह चाहिँ प्राणदेवी। 2016 साल, 18 दँया नच्चाम्ह ल्याय्म्हचाया ई। रेडियो नेपालं भोइस टेस्ट पास यानादिल। थुगु इलय् वय्कलं तःपु हे म्ये हालादिल। वय्कःया सांगीतिक यात्रां गति कयावन। रेडियो नेपालय् आधुनिक भजन, लोक म्ये यानाः 100 स्वयां आपाः म्ये रेकर्ड जूगु धाइ। तर अनया रेकर्डय् धाःसा पीपु धइथें जक म्ये खने दु। मेमेगु म्ये गन छु जुल सुनां मस्यू। उगु इलय्‌या म्ये मध्ये शान्ति मलाई प्रभु, मेरो झन्डा फरफराउँदै, केही दिनहरू केही रातहरू, दिउँसय् छलने छाँया लाइ लोकं ह्वाःगु म्येत खः। थुकथं हे न्ह्याः वनाच्वंच्वं वय्कलं प्रसाद श्रेष्ठ लिसे जानाः नं म्ये हालादिल। नगेन्द्र हाडा व प्रसाद श्रेष्ठया ज्वः प्रसाद हाडाया नामं अतिकं लोकं ह्वाः उगु इलय्। प्रसाद हाडा पुचःया म्ये देउराली डाँडा नकतिसम्म मरुमाल हल्लाउँला म्ये तसकं लोकं ह्वाःगु खः। जिगु ला अन्दाजी मचाबलय् 2016 साल पाखे, मतलब त स्टेज सिरिज मरुबलय्। ज्यू, ज्यू। अथे अथे म्ये हालेगु बानी जुल। रेडियो वंसां प्रोग्राम दयेगु मरु। कार्यक्रम, पुलिस कार्यक्रम, विभिन्न कार्यक्रम दु नि। अले छपु छपु म्ये तयाः हालेगु। अय् जुजुं लिपा चाहिँ करार पत्र बिउगु दु। अन भोइस टेस्टं पास जुया, अले तिनि, अले म्ये हालेगु सुरु। राजामति कुमति, व छु गलि, थ्व छु गलि, धकाः जिं गलि गलि म्ये नं हाले धुन। दक्षिणकाली, भद्रकाली, द्यःद्यःपति फ्वना जुया, मंगलबारया व्रत जिगु सिति वनी नला। मरु देशय् मरु झ्यालय् न्हाय्कं मरु, जि छम्हेस्यां आः तकं नं। मां अबु गुलि हाली, जिमि पुता गुलि ज्ञानी, लमि तत कना जि, काय् भाजु लाता खनी, ज्ञानी लाता न्ह्यागु धाःसां थःगु दुःख थःके दनि। मरु खिल त्वाःया च्वसं थाय् मरु, जि छम्हेस्यां आः तकं नं। संगीत साधक नगेन्द्र हाडाजुया म्हसीका झीसं कयाच्वनागु दु। थौंया झी कलाकार the untold story ज्याझ्वलय् थौंया चर्चायात न्ह्यःने यंके, संगीत साधक नगेन्द्र हाडाया म्हसीकायात न्ह्यःने यंके। आः बःझाकूगु कमर्सियल दिपा। झी कलाकार। The Untold Story। झी कलाकार। कमर्सियल दिपा धुंकाः ज्याझ्वलय् हाकनं लसकुस यानाच्वना, न्यनाच्वनादीगु दु भक्तपुर एफएम 105.4 मेगाहर्जय् ज्याझ्वः झी कलाकार। रेडियो सेटय् न्यनादी फइ 105.4 मेगाहर्जय्, मोबाइलया रेडियो एपय् नं छिं न्यनादी फइ। मोबाइलय् थीथी रेडियो एप दु, अले थीथी एप दुने रेडियो नं दु। अले हलिं न्यंक हे न्यनादी फइ www.bhaktapurfm.com.np/live थुकी लगइन यानाः। थौं झी कलाकार the untold story थुगु ज्याझ्वलय् संगीत साधक नगेन्द्र हाडाया म्हसीका झीसं कयाच्वनागु दु। वय्कःया म्हसीकायात स्वाना यंके। आः झी न्ह्यःने वने, झासँ थौंया चर्चायात हाकनं स्वाना यंके। नगेन्द्र हाडां तःपु हे म्ये हालादीगु दु, लय् तयादीगु दु, च्वयादीगु दु। नेपाःया संगीत ख्यःयात बियादीगु योगदानया ज्वः हे मदु। अझ नेपालभाषाया संगीत ख्यःयात च्वन्ह्याकेगु निंतिं वय्कःया योगदान ला अझ विशेष हे धायेमाः। थौं ख्यालि जुजु मदन कृष्ण श्रेष्ठ थन तक थ्यंगुलिं नं नगेन्द्र हाडाया तःधंगु योगदान दु। मदन कृष्ण श्रेष्ठं उगु इलय् हालादीगु लोकंह्वाःगु म्येत मध्ये आपाः दइथें म्येया रचनाकार, संगीतकार नगेन्द्र हाडा हे खः। मरु गनेद्यःया देगलय् गजू मरु। छःपिं जक काली मखु, जिमि कलाः नं खः काली। नारायण द्यःथाय् भ्वय् नयाः लप्ते फसं पुइकल। सापारु खुन्हु येँ यल ख्वप देशय् वें पिहां वल। पपू चाना बिल कि झंगःपंक्षी ब्वइ मखु। लाछकू वय्‌कः समय बजि, यःमरि चाकु थें, चतांमरि माकु थें लिसें आपालं म्येया सर्जक नगेन्द्र हाडा हे खः। असं तया दबू कुने, ज्यू। व ग्वसालय् जिगु नं म्ये दु। जिगु व म्ये हालाबलय् व दबूया क्वय् न्यनाच्वना, अन दबूया क्वय्‌सं पियाच्वना। ज्यू, ज्यू। अले व स्वः सिधय्‌काः नगेन्द्र दाइ, जितः नं आम थें न्हिलि म्ये छपु बियादिसँ रे धकाः। अले जिं छपु म्ये थः हाले धकाः म्ये च्वयातयागु खः। मरु गने रे गजु मरु। ज्यू। व हे म्ये जिं चाहिँ नि वइत बिया। अले व मरुके नं हाः महाः मस्यू, अले पछं जि होटलय् च्वनाबलय्, हजुर, छम्ह पासां वया अन हे मंकाः खलः। मंकाः खलः। मंकाः खलः स्वः स्वइ भाइ, व मदन कृष्ण धाःम्हय्‌सिनं जिस्मासे कलाः मरु धकाः थथे यानाः हाल कि, ओहो, मनूत प्वाः स्याकाः न्हिकल। न्हिकल। हजुर। धाःबलय् ओहो, जितः मनय् वन। थ्व म्ये नं सफल हे जुल का। जुल। पहिला चाहिँ व मनू, व तःथाय् हाल। व म्ये बांलात। आखिरय् निपु म्ये दोस्रो ला माल। अले दोस्रो म्ये चाहिँ नि वया टाइमय् झी नवीन चित्रकार, चित्रकार, हजुर। वय्‌कलं छु धाल, आः थ्व नखःचखः मखु, आः लाछकू वय्‌कः, हजुर। अय् टाइमय् नं दय्‌कादिसँ रे। वय्‌कलं धाल नि, लाछकू वय्‌कः समय बजि धकाः व म्ये व नं वइत हाय्‌का। ए। एवं प्रकारं मदन कृष्णं जिगु हे म्ये जक हाला थाहां वल। हाले मास्ति वल। ए। जितः नं वइत, वय्‌कःयात जक हाय्‌के लय्‌ताल। नगेन्द्र हाडाया यक्व हे धइथें नेवाः म्येयात झीसं मदन कृष्णया सलं हे म्हस्यू। विक्रम सम्वत 2027 सालय् नगेन्द्र हाडां दकलय् न्हापां मदन कृष्णयात थःगु म्ये हाय्‌के बियादीगु खः। 27 सालय् नेपालभाषा मंकाः खलःया छगू ज्याझ्वलय् हाडां मदन कृष्णयात मरु गनेद्यःया देगलय् गजू मरु म्ये हाय्‌के बियादिल। व म्ये थुलि लोकं ह्वात धइगु खँ सुइतं कनाच्वनेमाः धकाः। थ्व म्ये गुलि लोकं ह्वाना वन धइगु सुइत जक कनाच्वनेमाः धकाः। थौं तकं उलि हे लोकं ह्वानि। व धुंकाः मदन कृष्णं नगेन्द्र हाडाया तःपु हे म्ये हालादिल। छपु थें छपु म्ये उलि हे लोकं ह्वाना वन। थौंतले नं मदन कृष्ण श्रेष्ठयात नगेन्द्र हाडा उलि हे लुमनाच्वं। नगेन्द्र हाडा नाप मलाःसा जि थौं थुलि जुइ फइ मखुगु जुइ। थथे हे धयादी मदन कृष्ण श्रेष्ठं। नगेन्द्र हाडा दाइ नाप जिगु सम्पर्क मजू जूसा, वय्‌कः नाप म्हमस्यू जूसा, मला, जि सायद अफिसय् जागिर नयाः रिटायर जुइगु जुइ। अथवा म्ये छपु निपु हाली जुइ। म्ये छपु निपु हालीसां म्ये कथं इस्टाब्लिस जुइ जुइ, इस्टाब्लिस जुल धाःसा नं। तर गुकथं जि इस्टाब्लिस जुया, उकथं चाहिँ मजुइ हे फु का, पक्का, पक्का मजुइ फु। छाय्‌धाःसा जिं नेवाः म्ये हाला, तर नगेन्द्र दाइ म्युजिकय् जब नेवाः म्ये हाले सुरु याना, तब जिगु लाइफय् क्लिक हे जुल का, छगू किसिमं। व मरु गनेद्यः, देगलय् गजू मरु धकाः मुना सःया प्रोग्रामय् म्ये हालेत धकाः नगेन्द्र दाइयात रिक्वेस्ट याः वनाबलय् जिं म्ये हाले मखु मदन, जिं छपु च्वयातयागु दु, छं क्यारिकेचर नं याःगु खना छं हा। छु म्ये धकाः, मरु गनेद्यः, देगलय् गजू मरु, जि छिमिगु यात कलाः मरु धकाः। अले वसिकें व म्ये हाले दस, नगेन्द्र दाइनं छगू मन्त्र थें छगू जिगु लागि छु तयाबिल धाःसा, स्टेजय् म्ये हालेबलय् एनाउन्सर का फलाना मदन कृष्ण म्ये हाले का एनाउन्सर बी, अले सरासर वया झ्याङझ्याङ गिटार थाना, अथवा हार्मोनियम थाना, सुं सुं म्ये हालाः नमस्याः नं खुरु खुरु दुहां वंके, व रेडियो म्ये हाः थें नं जुइ। छुं छकू नवानाः म्ये हाः। स्टेजय् वयाः छुं छकू नवायेबलय् दर्शक नाप भचा स्वापू बल्लाइ। दर्शकयात मन साले फइ थःसं। मन साले धुंकाः अले जक म्ये हाले वया धकाः धाःबलय् जिगु दिमागय्, ओहो, थथे जुइ, बुद्धि हे बढे जू थें फिल जुल। धात्थें व मरु गनेद्यःया सुरुइ पहिला छकू खँ ल्हाना, खँ ल्हाये, खँ ल्हातले मनूतय्‌सं व चिनाजानी म्हसीका जुइ थें जुल, सम्पर्क क्लोजनेस अथे जुल। व म्ये हालाबलय् सवाः हे पाः हालाबलय् थः परिवारं म्ये हाः थें, भ्वय्‌बलय्, नखःत्याबलय् थः भिन्चापिसं, पाजुपिसं, बाज्यापिं, बाबुपिसं लिक्क च्वनाः म्ये हाली नि। अथे थें हलय् नं अयो वातावरण फिल जुल। व चिजत कन्टिन्युअसली जिं कन्टिन्युटी बिया बिया न्ह्याबलें यानाबलय् दर्शक नाप क्लोजनेस बढे जुजुं वन। लाछकू वय्‌कः समय बजि। गुबलें प्याया जक धाइम्ह, दकलय् यःम्ह जिमि अजि। वीणा च्वनाच्वनीम्ह सरस्वती, वीणा च्वनाच्वनीम्ह सरस्वती, महादेव नाप च्वनीम्ह पार्वती, जिमि बाज्याया यःम्ह राजामति, जिमि बाज्याया यःम्ह राजामति, जिमि ब्वाया यःम्ह पानबत्ती। यः अजि खँ थुइकि, ससः अबुम्ह द लखपति, ससः अबुम्ह द लखपति। लाछकू वय्क समय बजि, वल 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 पुलुकिसि। न्ह्याबलें प्याया जक धाइम्ह, दकलय् यःम्ह जिमि अजि। मोहनीबलय् क्वतय् म्ये पालि, मोहनीबलय् क्वतय् म्ये पालि, येनियाबलय् कुमारीया खँ सालि। ब्याहा मयाःसा जिमि अजि हालि, ब्याहा मयाःसा जिमि अजि हालि। ब्याहा यात कमाइ मरु म्हिचा खालि। यः अजि ब्याहा याये मजि, कलाःचिया घुर्की न्यने मजि, कलाःचिया घुर्की न्यने मजि। छु ले व घुर्की, हँ? घुर्की छु ले? लाछकू वय्क समय बजि, वल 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 पुलुकिसि। न्ह्याबलें प्याया जक धाइम्ह, दकलय् यःम्ह जिमि अजि। लाछकू वय्क समय बजि, लाछकू वय्क समय बजि, वल वल पुलुकिसि, वल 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 पुलुकिसि। ओ मस्त, समय बजि का वा। संगीत साधक नगेन्द्र हाडाजुया म्हसीका झीसं कयाच्वनागु दु। वय्कःया जीवनया थीथी पक्षयात कुलाच्वनागु दु। चर्चायात स्वाना यंके। आः बचाहाकःगु कमर्सियल दिपा। झी कलाकार। The Untold Story. झी कलाकार। ज्याझ्वःया निगूगु कमर्सियल दिपा धुंकाः हाकनं लसकुस यानाच्वना, न्यनाच्वनादीगु दु भक्तपुर एफएम 105.4 मेगाहर्ज, अले ज्याझ्वः खः झी कलाकार the untold story. आः झी न्ह्यःने वने, थौंया ज्याझ्वलय् झीसं झी कलाकार नगेन्द्र हाडाजुया बारे चर्चा यानाच्वनागु दु। आः वय्कःया म्हसीका न्ह्यब्वयेगु झ्वलय् आः थौंया ज्याझ्वःयात स्वाना यंके। नगेन्द्र हाडाया म्येत मदन कृष्णं जक हालादीगु मखु, मेमेपिन्सं नं हालादीगु दु। मेपिन्सं हाःगु म्येत नं लोकं मह्वाःगु नं मखु। रमेश ताम्राकारं हालादीगु लाय्कुलि दरबार दु म्ये नं नगेन्द्र हाडायागु हे खः। नगेन्द्र हाडाया म्ये हालेगु पहः बिस्कं हे। तर वय्कःया सलय् न्हापा न्हापा गुलिसिनं योगेश वैद्य नं लुइका च्वनीसा, गुलिसिनं छंगु सः ला प्रेमध्वज प्रधान थें च्वं धाइ। थुलि तक कि प्रेमध्वज प्रधानया मां प्राणदेवी प्रधानं तक नं छंगु सः ला जिमि काय्‌यागु सः थें हे च्वं नि धाइगु। अझ वय्कःया गुलिखय् म्येय् ला मनूतय्सं मोहम्मद रफी तक हे नं खनाच्वं। न्हापा अप्वः गायकतय् मोहम्मद रफी हालीपिं। गथे कि प्रेमदास नं मोहम्मद रफी हाली, नन्दगोपाल नं मोहम्मद रफी हे। अथे जुजुं प्र्याक्टिस हे वल। छगू आधार, न्हापा शास्त्रीय संगीत स्यने धइगु मदु। छाय् आधुनिक म्ये हालेबलय् छेँय् मांबौनं थुलि ब्वःबी कि, थुलि ब्वःबी कि, व लुमना वइबलय् ला गजब हे जुइ। प्र्याक्टिस यायेगु मोहम्मद रफी जूगुलिं अप्वः अप्वः भाव के पिहां वःगु का। वय्कःया इहिपाः 2019 सालय् ख्वपया जानकी राजोपाध्याय लिसे जूगु खः। 2021 सालय् वय्कःपिनि तःधिकःम्ह काय् नं जन्म जुलसा 28 सालय् चिधिकःम्ह काय् नं बुल। काय्‌पिं नं अबुया हे पलाः ख्वाँय्‌यात लिनाः संगीत ख्यलय् थौंकन्हय् नं उलि हे सक्रिय, सकसिनं म्हस्यू। तःधिकःम्ह काय् रवि हाडा, चिधिकःम्ह राजेश हाडा। तःदँ तक पाजुपिन्थाय् बाय् च्वने धुंकाः वय्कः थःगु परिवार लिसे जन्मभूमि ख्वपय् लिहां झाल। परिवारया जिम्मेवारी लाः वये धुंकाः अले जागिरया व्यस्ततां छुं ई संगीत ख्यलं तापात। सुखदुःख यायां दिं बिनावं वन। 2044 सालय् थ्यंकाः वय्कःयात डायबिटिज ल्वचं कल। डायबिटिज लिसेया संघर्ष ला जुया हे च्वंगु दुगु 2058 सालय् पक्षघात हे जुयाबिल। पक्षघातया हुनिं लच्छि तक ला लासाय् हे लात। लच्छि धुंकाः बुलुहुँ नवाये नं फयावल, बुलुहुँ न्यासि वने नं फयावल। आः ला लनावल धकाः वय्कलं म्ये हालेगु कुतः यानादिल। हार्मोनियम सालाः म्ये हालेगु कुतः याःबलय् वय्कलं हाले मफुत। नुगलय् जाय्क संगीत हे संगीत दयाच्वनं नं मनय् दय्क दय्कं नं उसाँय्‌या हुनिं थःगु इच्छा पूवंके मफुत, म्ये हाले मफुत। थ्व हे पीर, थ्व हे स्याःचालं नुगलय् बाय् च्वनाबिल। डायबिटिज अले पक्षघातं शरीरय् लाकूगु दुघाःया दुःख ला द हे दनिगु। हाकनं वयाः जँलासे अर्थात् किडनीया समस्या वयाबिल। वय्कःया जँलासें ज्या यायेगु त्वःताबिल। वालय् निकः डायलिसिस यायां वालय् स्वकः तक याये माल वन। थुकथं हे सकतां दुःख ल्वःमंकाः थःगु परिवार लिसे च्वनाः सुख ताय्काः जीवन हनाच्वंच्वं वल ज्येष्ठ कृष्ण दशमीया दिं। उखुन्हु वय्कःया जहान, वय्कःया जीवन पासा जानकीया बुदिं। बहनी थः परिवार लिसे च्वनाः जानकीया बुदिंया लसता हन न्ह्यइपुकल। तर सुनां स्यू व लसता, व न्ह्यइपु नगेन्द्र हाडाया जीवनया अन्तिम खः धकाः। व हे दिं वय्कःया जीवनया अन्तिम दिं जुयाबिल। 96 दँया उमेरय् वय्कलं थःगु लोक त्याग यानाः परलोक जुयादिल। जन्मलिसें परिवारय् लसता वइ, मृत्युं दुःख। सुया जन्म जुइ, वया मृत्यु छन्हु न छन्हु अवश्य जुइ। तर गुलि गुलि स्या धाःसा शरीर मदयावंसां तबि समाजय् अमर जुयाः म्वानाच्वंगु दइ। नगेन्द्र हाडा नं अज्याःम्ह हे छम्ह व्यक्तित्व खः। शरीर मदयावन, तर वय्कःया सृजना झीगु दथुइ म्वानाच्वंगु दनि। नगेन्द्र हाडाया सृजनां वय्कःयात झीगु दथुइ न्ह्याबलें अमर दय्कातइ। गबलय् गबलय् मदन कृष्ण दबुलिइ दनाः मरु गनेद्यःया देगलय् गजू मरु म्ये हाली, अबलय् अबलय् नगेन्द्र हाडा झी दथुइ दं वइ। गबलय् गबलय् रमेश ताम्राकारया लाय्कुलिइ दरबार दु म्ये रेडियोय् हाली, टिभीइ क्यनी, अबलय् अबलय् नगेन्द्र हाडा हाकनं छकः म्वाना वइ। नगेन्द्र हाडा दाइ नाप यक्व संगति याये धुंकूगु जूगुलिं यानाः व भचा भचा व नगेन्द्र दाइया ह्याङ ला जिके दु नि। व पहः ला जिगु ककुइ दिमागय् सोचाइलय् फुक्क दुगुलिं यानाः जिं छपु निपु थःम्हस्यां नं म्ये लय् हालागु दु। हालाबलय् नं व फुक्क व नगेन्द्र दाइया अथे का। जिं निपु स्वंगू जस्तै व राजामती म्ये छपु हाला नि खन। राजामती व चिला चिला छुं हे मपाः रे धकाः म्ये। व फुक्क व नगेन्द्र दाइया व दिमागय् इनपुट फुक्क वया का, फुक्क पिहां आउटपुट न्ह्याका चाहिँ। अय्‌जूगुलिं बुंगद्यःया जात्रा वल, स्वः वये मखु ला धाःगु म्ये। व नं नेवाः पहः व। नेवाः पहः वःसा उकिं नं व नगेन्द्र हाडा दाइया लय् लय् जिं यक्व हालातये धुंकूगुलिं भचा वया फ्लेभर वः, फ्लेभर वःसा थ्व मदन दाइनं हालागु ठीक जुइ धकाः द फोन याना। व हालाबलय् न्ह्याम्हस्यां लय् हाःसां नगेन्द्र दाइ पिहां वइच्वनी जिगु गलां चाहिँ नि। लाय्‌कुली दरबार दु, हलवाई पसलय् च्यारमरी दु। असनय् पाजु दु, वंगलय् आजु दु, मखनय् ससः दु। नखःया वना वइगु थौं जि ला सिक्क हे धेंधेंच्वं। नखःया वना वइगु थौं जि ला तसकं धेंधेंच्वं। लाय्‌कुली दरबार दु। छेँतय्‌सं मि हइगु झिकुचा, मिस्तय्‌सं छेँ नीगु थकुचा, कलाःया तारिफ याये छकुचा, पाः धाःसा न्हाय्‌कं फचा, मिखा निगः सिकु सिकुचा, अले व भतिचा पुचुचा, तसकं तसकं ल्वापु खिचा। येँ देय्‌या तग्वःगः, ख्वपया खिचाक्वःगः। ल्यासेपिं नाप खलःति हे स्वयेमा, स्वयेमा कलाःयात। नखःया वना वइगु थौं जि ला तसकं धेंधेंच्वं। नखःया वना वइगु थौं जि ला सिक्क हे धेंधेंच्वं। लाय्‌कुली दरबार दु। ससः बाज्यां बजि हल, ससः बजि नं लाः हल, ससः मां नं खँय् वहल, अले ससः खँय् नं अन्ति ज्वनाल। नादंगु न्यातपौ, ख्वपया माकुगु धौ। धौ माकु, तिनि चाकु, ससःके, ससःके यय्‌के थाकु। नखःया वना वइगु थौं जि ला तसकं धेंधेंच्वं। नखःया वना वइगु थौं जि ला सिक्क हे धेंधेंच्वं। लाय्‌कुली दरबार दु। आः ज्याझ्वलय् दिपाया ई जूगु दु। स्वंगूगु कमर्सियल दिपा, दकलय् लिपांगु कमर्सियल दिपा कायेत्यना। दिपा धुंकाः ज्याझ्वलय् हाकनं लिहां वये। आः ज्याझ्वःया दकलय् लिपांगु दिपा। झी कलाकार। The Untold Story. झी कलाकार। कमर्सियल दिपा धुंकाः ज्याझ्वलय् हाकनं लसकुस यानाच्वना, न्यनाच्वनादीगु दु भक्तपुर एफएम 105.4 मेगाहर्जय् ज्याझ्वः झी कलाकार। थौंया ज्याझ्वलय् झीसं मदुम्ह संगीत साधक, स्रष्टा नगेन्द्र हाडाया बारे म्हसीका कयाः वय्कःया बारे थीथी खँत झीसं सीका। थौं थें हे लिपा लिपा नं झीसं थुकथं हे थीथी कलाकार भाजु मय्जुपिनिगु म्हसीका थुगु ज्याझ्वलय् कायेगु जु हे जुइ। आः थौंया ज्याझ्वलं जिं उजं फ्वनेगु ई तये धुंकल। व सिबें न्ह्यः छितः लुमंका बी, छितः इनाप याये। थुगु ज्याझ्वः झीगु थःगु हे ज्याझ्वः खः। छितः थुगु ज्याझ्वः गथे तायाच्वंगु दु, बांलाः बांमलाः, छुं भिंके माःगु, छुं परिमार्जन याये माःगु, छुं कथं थुकी अझ न्हूगु पहः हये माःगु आदि कथं छिगु छुं सल्लाह सुझाव कुंखिना छुं नं खँ दःसा जिमित न्वानादिसँ, धयादिसँ। छिं भक्तपुर एफएमया पेजय् इनबक्स यानाः नं थःगु खँ छ्वयादी फइ, वा जिगु आइडीपाखें नं छिं स्वापू तयादी फइ, सामाजिक सञ्जालय्, फेसबुकय्, या दुधपाटी ज्ञानकुञ्जय् झीगु ज्याकू दु भक्तपुर एफएमय्, अन हे झायाः नं थःगु खँ बियादी फइ। आः मेगु वालय् छिकपिनिगु न्ह्यःने दं वयेगु जुइ जुइ, उबलय् तकया निंतिं उजं बियादिसँ। मेगु वालय् नं थुकथं हे झी नापलाये, थौंया हे दिं प्यताः इलय् झासँ, झी नापं मुने। उबलय् तकया निंतिं धाःसा जि विराज उजं फ्वने, थौंयात बाय्, सुभाय्। नारां देथाय् ब्वय् नया लप्ते फसं पुइकल। दय्के वःम्ह मय्जु नं मनया खँ थुइकल। नारां देथाय् ब्वय् नया लप्ते फसं पुइकल। दय्के वःम्ह मय्जु नं मनया खँ थुइकल। केलय् हन मिखा कना मनय् माली पुइकल। छेँ निम्ह दुम्ह धइगु सिल कि छु यायेगु। केलय् हन मिखा कना मनय् माली पुइकल। छेँ निम्ह दुम्ह धइगु सिल कि छु यायेगु। आः जि छु यायेगु, आः जि छु यायेगु, आः जि छु यायेगु, आः जि छु यायेगु। स्वयम्भू दय्के वना माकलं म्हिचा ख्वना बिल। गचाःह्यूम्ह मय्जु नं मिखाया भाय् थुइकल। मचाखाचा दये धुंकाः नं गुलि जक थें जुइगु। निम्हय् हन छम्ह दयेवं स्वम्ह स्वम्ह जुइगु। मचाखाचा दये धुंकाः नं गुलि जक थें जुइगु। निम्हय् हन छम्ह दयेवं स्वम्ह स्वम्ह जुइगु। आः जि छु यायेगु, आः जि छु यायेगु, आः जि छु यायेगु, आः जि छु यायेगु। न्ह्यथुया थ्यालि बाकं वना खापा ध्याम्ह तिना हल। लिथुया थाय् वनाबलय् झन स्वाने छपु कुर्का हल। आः जि छु यायेगु, आः जि छु यायेगु, का रे जि छु यायेगु, धा रे जि छु यायेगु, आः जि छु यायेगु, रानीपोखरी क्वब्वायेगु।